ಅಂತೂ ಐದಂದು ಒಂದಲ್ಲೇ ಅಯ್ಯಮ್ಮ. ಹಾ ಸುಗಂಧಿ तू येतस वे. अयो यो म्हाका कितलें खुशी जातास गो तस वे. हा दोन्ही दिवस वे कसले गो पुता. हा धायत मारती आणि कसं करचे दोन दिवस चले चढवंक ಹೊಡಿಕೊಂಡಿತ್ತರಿ तशीच नवे. असं गो पता दोन दीस गो येत नव्हे तू ते मग भारी खुशी गो. हा होई गो कुटुंबाच्या सगळे वट्ट धावनु कुलदेवस्थानानी वच्चे म्हणरी. हा होई गो मा असं 2 दिवस मट्टाक पण येतच नव्हे. भारी खुशी दल गो भारी खुशी दल. हा फोन दवरत गो. इथे तुमको विषय ಗೊತ್ತस वे. कळली गो आमगेल सुगंधी येतस नवे. कळले तुगेल तोंड म्हणलरी कितले होडदल लागतस वे. मक मात्र खुशी तुमको खुशी दायनी वे. पाय नलरी ना तुम गेले. होई गो मस्त दिसानंतर दीस नाही 1 वर्ष झालं नव्हे तीन यानशी. आत्ती येतस म्हणताना खुशी नाही गो. ती येईली म्हणरी हमगेल गरज बदलायसून होत ती. हंग सिलेंग सुधारसून घेऊचे का 2-3 महिनो लागता. होई म्हणता आमगे सुगंधी असनवे असला तसल चल्ली अस कापडे ವಂದನಾ ಮೋಗಸ್ತಿಕ ನಾಮುಣ್ಣಿ ದಲರಿ ಚಿಕೇಚಿ ಅಣ್ಣನಿ ಹೊನ್ನಿ ಮಳರಿ ಸುರ್ವೇತಿಕ ಮಾಗಿರಮ್ಮಿ ಇಕ್ಕ ತಶನಿ ಆ ನಮ್ಮ ಮಳರಿ ಸಾಕ್ಷಾತ್ ದೇವ ಮಣ್ಮಣ್ಕೆ ಕರ್ತತಿ. ಮಕ್ಕಂತ कितले खुशी दल्ला गोतसवे. अनेक 2-3 दिवसांत येत कैती मक्कंतू देवा त्याला मने खुशी दल्ला. सुगंधी येतस वे. ये देवा अयो देवा ही येत म्हणल्यार म्हाका हातपाय पुरा कडकडता. शिया कलकल येता कसं खुर्च्या बात. देवा घर सोड काही पण धावनो चा म्हण दिसता. त्यानं मने बाद दिते ही. हे देवा कसं करच्या वे. हॅलो अम्मा कशीस. हा फोन करका म्हणलेच गो. फोन करू का टाईम मिळना गो मा. आराम नव्हे तू आनू पुरा आराम नाही गो. कसं दल गो पुता कशाला कश रडतस तू. रडत ना गो मा. रान्नी उज्ज करताना एक चूರು दूर दाळे गेले गो मा. तिथलेच रडताना बा रडच्या कसदल्ला मका. हाव तुगेला मगो तू रडलारी कळता हसलारी कळता खुशेर असलारी कळता दुःखर असलारी कळत गो मका. सांग कसन तुगेल दुःख म्हण सांग मका. ना गो मा दुःख म्हण कसरे ना गो. रान्नी उज्ज करताना दाळा गेल मळमो तेच गो. डाळ पुरा गसगसतस गो मा. तिथलेची आता चुरू थंडत कांत डाळ धुवून घेत गो समजत गो मा. प्रपंचांतू तू एकली बुतांची म्हणलेकले तू आता नी दोट्टे मरी तू रान्नी उज्ज करतवे कोणाक तू सांगचे. कसन दला म्हण सत्य सांग मका. दोन कान सोडवे अम्मा कसन सांग. मने भयंकर गो अशी या कलकलायला म्हणकी जातस मका. आणि 2-3 दिवस कशी काढची की हावे. कसं झालं गो पुता घरात सगळे आराम नव्हे. कसं नाही असलं सांग गो मा. हाव दवा येऊ कवे. येऊच आणि कसं नाही नाक गो मा. आज सध्या मटाखांतू तू येऊचे नका. गेलो तू वेराडता बस का. मग एक नमने वर्ष एक पण शिक्षे असतं पडा त्या गो. मका शिक्षी दिवच्या घेतस
मिगेल नणांद नणांद की कंटे कणांग गो ती एत म्हणर मक्केक नमने बही रिक्त गो अंत प्रहा भीत गो बही करत गो मक्का हो सुगंधी येतस वे तक कसले कितली बित्त गो तुवा तिगेल कसने दौलत असले री तिगेल घरांतु हंगे अंचला चक्तु सोणका पळवन मला कंचे हौसुन दुवेक वाईट सिकोंदीच्या नज्ज दलरी हाव तुक संगतस पडे तू ತೀರಾ ಬಗ್ಗು ನಸುನಕ ಬಗ್ಗು ನಾಸ್ ಮಳೆ ಬಗ್ಗು ಐತ ನಲಕ್ ನಾಂಕ್ ಲಗ್ಗುನು ಭೂಂಕ ಮಳೆ ಕಶ್ ಗೊತ್ತೆ ಬಗ್ಗುಚೆ ಹಾ तुझके धैर्य घेऊ का गो इतकं पर बिल्लर दायना कळवे होई गो मा सांगची सुलभ तिची तोंडा पोटची कशी सांग फुटा फुटा म्हणू मिगेल जीव खत्त गो तू गोतच नव्हे मिगेल माय माव प्रतिका सपोर्ट म्हणू त्यांनी मिळाले चान्स म्हणू जरा तर आपतात गो एकडे तू आंग बोर काम आणि एकडे तू कर गो कसं कर का म्हणू कळताना तू अशी बितर आपल्या रे तुक भिवेता असतती तांकिक नमने खेळशी दत्ता एक पंत घून राब सौच नका किरडुत नका ताळ काढून लच नका जवाब दे सट्ट जवाब दे न्याय रीती उल्ले तुगलकडे न्याय असताना कशाला भिव का तुम्ही हा कुळा राहील दुवे का चंद कोण पळवून घेऊ का तिगल डोळे उद्दा हडोचे नजे हे पूर्ती सम त्याला तीने अर्थ कोण घेऊ का आपण खाई येईल्या कश्यास का म्हणू तिक गोतस का हा ತೀರೆ ಏಕ ಬೈಲ್ಮೆನ್ ಇಷ್ಟನವೆ ಗರ ಕಾಮ್ ಕಿತ್ಲಸ್ತ ಮನ್ ಗೊತ್ತಸ್ ನವೆ ಹಳ್ಳಿಂತು ಹೊಡ್ದಲಲ್ಲ ನವೆತಿ ಹಾ ಹಳ್ಳಿ ಬಂದಂತು ಕಾಮ್ ಕಿತ್ಲಸ್ತ ಮನ್ ತಿಕ್ ಕೊಳ್ಕನವೆ ती ते कसने कळनशी वट्राशी उल्लेल म्हणारी तू तिक सम्म जवाब दे कळवे तशी म्हण पुता तिक बेजार कोण नका तू गेल दुकून कसने चूकी दवचे नज्ज गोत नाशी मनुष्यन चूकी केला री मापी अस गोतसून चूकी करचे नज्ज तिक खाण की जेवण की कसंद की ती कोण वाडी तिक चंद कोण पळून घे दला तीने ತೀರ तुक हृदयक बेजार केल्ली म्हणारी त्या हृदयांतू दवन घेऊ नका तक्षण बाहेर घाल सोडी कळवे अम्मा त्या प्रसंगच्या सुलभ गो हंग राबून पळो का गो पुता केला विषय संचक सुलभ कोरच कष्ट हाव ना म्हण संगना दल्लरी ते कष्ट सुलभ कोण घेऊचे आमको गोतस का गो पुता चिक्की धैर्य घ्या एक पंता चिक्की चुरक लागे पडे त्यातनं तुका पापी धैर्य येता त्यांनी चिक्की कुगवलतात ना तुक धैर्य येता अनेक पंता आणि की चिक्की जोर करे तश म्हणू जोर करचेची अभ्यास कोण घ्या नका त्यावेळी सांगते पडे केलो पण तमका खंचेची अभ्यास दल म्हणरी ताजी दुकून भारी होची कष्ट दत्ता नाही मी गेलतो तसल नाही मग तसा दलरी पुता अशी तू कोरगता बसले म्हणारी आणि के कष्ट दत्त गोमा तुका चरडू असती बंबून अस जबाबदारी मस्तस ह्या प्राणी बाई सुका म्हणारी तू गट्टी अस का नव्हे पुता धैर्य घ्या दुगरकडे तो न्याय असताना तू कसं भिव का सांग धैर्य उरले हा सतींद्र फोन कोण उल्लोच वे अयो नाकू गोमा तांक दव फोन कोर नाका तांनी बदा संकमळाची के भित्ता ती मिगेल पशी हॉट ना आणि फोन आणि कोर ना गोमा तांक पापानी बेजार दत्ता तांनी त्याला रे कसं करच गो 2 दिस आईल बहिणी एक जोर करच दत्त वे होई गो तू सांगचे होई हावनी सत्येंद्र फोन कोण उल्लेला रे तकानी इतले बेजार दत्ता पळे हे हाव येऊन परिहार करतसले समस्या नाही सत्येंद्र नाही चढ हाकुल्लो तशना एकड बायला तेकड बहिणी आणि एकड आनम्मा ता ಕೊಟ್ಟು ಸುತ್ತು ಗೂಲರಿ ತಾಂಗದಲರಿ ಕಸ ಕೊರ್ಚೆ ತೂ ಧೈರ್ಯ घेऊ का पुता तिके धैर्य घे फस्टक हा हे प्र एद्रसित्ता म्हणो आजी गट्टी निर्धार करी निर्धार केल मगिरी चिक्की पुणी धैर्य येत तुका तीन कसनेची उलटा पलटा उल्लेला रे तू तशी उलटा पलटा उल्लन सोडी काय चूकी ना आता अंगक कंट खुंबला रे अंगक नाही गो पय्य कंट खुंबला रे अने कंटे दुकुनु चमिते बाहेर कच्ची नवे तशीची मुಳ್ಳನ್ನ ಮುಳ್ಳಿನಿಂದಲೇ ತೆಗಿಬೇಕು ಮನ್ ಗಾದೆಸ್ ಪಡೆ ತಶೀಚಿ ती कशी जवाब दीत पडे तशीची तू वे जवाब दी ती बीना मन मगिरी तू कसले घेऊ का तू गेले काम तू चंदायर करतस निष्ठेंत करतस कोणाक कसने वंचन कर ना तू हे तुक्क गोतस दवा गोतस नवे आणि कसले तू घेऊ का धैर्य तुले कळवे होई गो अम्मा तू संगील म्हणके हाव धैर्य रस्ता मिगेल कडेन चूकी ना म्हण मागीर हांव कसले भिव का
जीवन अंतू मस्त प्रकष्ट एदुरिसिलेक हिक्के एदुरिसुच होडवे तुगला उल्लोनु मस्त समाधान दल्गो अम्मा हावनी तिक भीना ह्याप अंत पळे कसंदल हरदवो ती नम्मिगेल सुद्दे घेऊन म्हाका कसने दूकी दिल्ली म्हळ्यारी ताजी दूकी कशी असत म्हणून ती काही दाखयत हांव ती काही लग्गयतलीच ह्याप अंता हा अशी धैर्य घेऊ का गो पुता तशी म्हणो तुगेल कर्तव्यान कसनेची चुकू नका मागीर तुका बेजार जाता कळवे वर्ष 1-2-3 दीस येतले का सैसून घे ತೀರಾ ತಿನ್ ಕಸನೆ ತುಕ ಬೇಜಾರ್ ಕೆಲ್ಲ ಮಾತ್ರ ಉಳ್ಳೈ ನತ್ಲರಿ ಕಸನೆ ಉಳ್ಳೋ ಚವಚು ನಕ ಕಸಂಕಿ ಬಮ್ನಲ್ಗ ರಾಸಿಲ್ ಚೆಲ್ಲಿ 2 ದಿವಸ ಮಟ್ಟ ಕುಳಾರ ಎತ್ತಸ್ತನ ಹಂಗ ಬೇಜಾರ್ ಕೊರ್ಚನಜ್ಜ ತು ಕೈ ಚೆಲ್ಲೆ ಚೆಲ್ಡುವಸ ನೀ ತು ತಷ್ಕರ್ ನಗೋಮ್ಮ ಹಾವಶಿ ಉತ್ತರ ಸಂಗಿಲೆ ಆವ್ಸ್ದವನು ದುವೇಕ ಸಂಕನವೆ ತಷ್ಟವನ್ ಸಂಗ ತಸ್ಕೊಪುತ್ತ ಬೇಜಾರ್ ಕೊರ್ನಕ ಅಮ್ಮ ಶಿವಲೆಲಿ ಮಣ್ ಪ್ರಸಂಗು ನಕ तुगल कर्तव्य चंद कोण करी तुगल अंतरात्मा साक्षी दाऊन करी कळवे कज्जक चढ तीन कसने बाद दिला मात्र उल्ले जागृती पुता कसने चन काणका आणि हा फोन कर ना गो 3 वत तरी तुमची मक्के फोन करी 3 असताना हा फोन केल मला रे आणि ते समजाय ना एक तुका काम असता आणि हाव कसन की शिकवून दिलंय म्हणून तुगल मायन आणि तिक सांगचे प्रमाण नक गो गोतस मग तुमच्या घरच्या विषय पुरा तू धैर्य घ्या पुता कंचक भिऊ नका कळवे आणि येऊच वादव हाव फोन करता तू खैद पुसत मला रे शशी ती चमकली म्हणून 2 उतरले पुरं चलडुव आणि आमगेल सत्येंद्र पुरा आराम नवे जागृती हा मी सगळे आराम असतम्मा तू कसने चन काणक एक पण दुःख येईल गो तुला उल्ले तरी समाधान मिळली गो अम्मा आणि हाव कंचक भी ना गो उलयत हवं नाही तश म्हणो हाव ती कसने बेजार कर ना गो ती कसे निष्ठस पडत त्यांची प्ररंद करतु गो हवं कोण वाटता भावाजी दवो तिक्क दवो तिगेल दुवे दवो हाव कसने कर ना गो वंचन अशी चंदकोन पळोवंक घेत गो वै तू सांगील म्हणके अप्रूपा एक पाप घरा येत असती तिक्क तिगेल घरान तू काम कोण पुरो जावन असता हंग येईल तेदना हाव तिक कर कोण कसने उल्लवो हाव ते कन्नक घालून घे ना ತೀರದಲ್ಲ ಮಾತ್ರ ಉಳ್ಳೈತಾ ದಾಯ್ತ್ಕೊಮ್ಮ ತೂ ಕಸನ ಹೆಚ್ಚನ್ ಕಾಣಕ ದವತ್ ಫೋನು हो तू हंगस्वे मारायती घर पुरा सद्दिल तुका कसले तुम्ही मग सोदू नाही लिंती उद्दागिद्द दायसिल्वे उद्दाग दाय जाल्यार हांव काणगेन पिना गो उद्ददी म्हण निमगुचक हंग ते येतवे मारायती कसंदला तुका एकाच एक उलयतस मू हा ना मತ್ತನ್ ಕಸ ಕೆಸಿಲೆ ಒಟ್ಟು ಕಸಕ್ಕೆ ಉಲ್ಲೆಲ್ ಹಾವೆ तुमक विषय कळलिवे विषय कळली गो म्हाका चिके तुगेल म्हणकेची हर्दी पुरा गडगडा म्हणले मागीर म्हाका हांव धैर्य कोण घेतली गो आटम बॉम्ब येतस मू मिगेल बहिणी सुगंधी वय म्हणता म्हाका त्यांची भैर इगला वर्ष एक पण तेच तमगेल सुगंधी वर्ष पूर्ती हुಡುಗಾಸ್ दोन घेऊ तिथले दुःख देऊन वत्ता कसन की असो कशी की दिसो तशी आम्ही वचा आमगेल हातान कसनच सांगती हांवें तुका तेंची सांगच्या येईल गो तू ती येत म्हणून मस्त पुरा भिवू नका कळवे तू कशी सहज जावन आसता पळय तशी आसा ती येईल तेन्ना तिका तिगेल बमणाक चेडवाक प्रचंड कोण पळोवंक घेवया वंचन नाशी आमच्यान कितले करू साध्यस पळय तितले पुरा कोण पळोवंक घेवया कळवे साध्य जाल्यार भोंवडोवया आणि ती कसं निश्टकी ते पुरा कोण वाडया तू कसं जाय जाल्यार हांव हेल्प करता आता कशी चेडवा रज नवे 1-2-3 दिसो तांणी तुका हेल्प करता ती कळवे हाच्या मीरून ती निरीक्ष दवरून घेतल्यार आम्ही कसं करचे जायना कळवे ती कसं उल्लो सुरवेर कन्ना घालून घे नाका हांवें एक कालान तुका कश्ट अर्थ कोण घेनाशी उलयतसिलो जाल्यार दीस वत्ता वत्ता म्हाका कोण कशी कसने पुरो कळ्ळें वय हांव बदल दायनी तशी ती वय बदल जावन आसचें पुरो बदल दायन जाल्यार तिगेल तिका आमगेल आमकां कळ्ळें तुगेल ಒಟ್ಟು हांव आसा चेडू आसा ती भिवू नाका आनम्मा तिगेल उतर तकीत नांता ती हांवें तूं मात तें घालूंक घेनाका कळ्ळें तुम्ही म्हाका कितले भरवसे दिला नवे आणि हांव कोणाकय भिना म्हणटा धैर्य रस्ता खुशेर रस्ता मिगेल बायल अशी खुशीन तो मिगेल टासले म्हळ्यार खंयची युद्ध जाल्यार जैसीत हांव खंय गेल रे सत्या
इल्गो मा हांव भिल्ल म्हूण हांसतसवे राव तू कशीर कोण दवरता अम्मा तुगेल सून हांकां सले केपेल गो 2 मिनिटां तेत राब ಮುದ್ರಬ್ಬುತ್ತಿದ್ದೆ ಮಿಗಲ್ ಸಂಕು ನಕತಿ ಹಗೂರಿ ಅವರೇ ಪುತ್ತ ಐದನ್ ಗಸನು ಉದ್ದಗನ್ ಜಾಣು ಬೈಲೆಕ್ ನಿತ್ಕೊರನು ಮಗಿರಿ ಐತೆ ಮಂತರನಿ ಮಂತರಿ ನೀತ್ಸೊಂಡ್ ರಕ್ತತಿ ಹಗೂರಿಯಾ मिगेल अम्मन परमिशन दिवंदलनवे अम्मन संगिल मनके तुक नित्कोरनो चुवत्ता माया पेतसती तो वचती ना मुंडलरी सुगंधी एल्मेर कसा कोर्का म्हणल्याक लपळे अत्तेची तुमगेल वैरी प्रयोग कोर्कदत्ता सूपर गो अंतो मिगेल बैले के धैर्य वाव